25 वर्सां फाटी दोगांय तुमी जालेली एकठांय पास दिवन आलतारा मुखार मोगान पडलेली तुमी काजार जालेली तुमचो करूंक फुडार 25 वर्सां बोत्ता काळीज कोशेन नासता हांसो पडोवन तोंडार दीस म्हूण खोशेचो उल्हास सोडून काळजाचो आयज हांव हें म्हणटा कांतार वरोस 2028 ऑक्टोबर हो दीस तुमच्या काजाराचो त्या दिसा की गोरजेरसान केल्लो तुमी कोंत्रात सासणाचो सुखान दुखान वांटो घेवन मोग केलो एकामेकाचो 25 वर्सां म्हणून पावली आशिर्वाद आसलो म्हूण देवाचो आय सिल्वर जुबली मनयतात कोडेच दीस खुशालकायेचो बरे मोडोन तुझे गुण इनासिया जालीसून रागांजा फामिलीची दिवून बरे उतर तुवें सांबाळलें घर पोतीन जावन रॉकीची सदांच मोगान भोंवोन एकामेकाक चिटकोन रावोन बुनयाद घोट केली मोगाची विस्वाशी रावली मोडोन आयज केक चाकोंक पावली 25 वर्सांची देवान तुमचो घोराबो बोल्ला भरपूर देण्यांनी एकवटाक एकटीचा पुरबायेची दुफावो केल्या वेलनी दुयेचेर तुमचो जीव आसा तीच तुमच्या काळजाची राणी मामांदाडाचो मोग सुफळ जाला तो दुयेन पयला दोळ्यांनी दुयेक कितली खुशालकाय भोगता ती ताच्यान सांगोंक जायना उतरांनी आयज खोशेचो मोडोन दीस सगली फामील कोत्ता विश आयज तांकां भोगता खुशालकाय 25 वर्सां जिवितान तुमी साल्ली सांगातान पोवून आयज भोगता दादोसकाय तुमी सोदांकाल ओशीस आसोंक खुशाल हेच बाबा वेलिनोक जाय वेलंकनी सायबिणीन तुमचो गोराबो खुशाल दवरचो हेच आमी सोगोट मागताय 25 वर्सां सांगातान काडली दोगांयनी मोगान केदें उदृश्ट आयल्यार सांगात सोडूंक ना तुमी जिवितान सदांच ओशीस खुशाल उरोंक हेच मागतात आमी रोजारान सिल्वर जुबली आसा ती गोल्डन जुबली बेगीनूच केल्यार पुरो देवान सिल्वर जुबली आसा ती गोल्डन जुबली बेगीनूच केल्यार पुरो देवान